फाइनली भाई लोग खेसारी लाल यादव के एक और ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा मेहरारू से केहू ना जीतल बा। तो उ गाना कब तक ले आवता कामना चैनल से आवता कौ तरीके गाना रिलीज करल जाता, गाना में काम के कइले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के इ वाला वीडियो में। तो लोग इ वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलेंगे के लिए तभी सब्सक्राइब करेंगे, हमसे जुड़ जाएंगे। तो वाले तो लोग के सबसे पहले बता दी कि मेहरारू से केहू ना जीतल बा। इ वाला गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न अखिलेश काश्यप, अखिलेश काश्यप गाना लिखले बड़न। बाकी तो लोग इ वाला गाना में म्यूजिक सुने के मिली रोशन सिंह के, और बोले अखिलेश काश्यप लिखले बड़न। और अखिलेश काश्यप के द्वारा बतावल जाता कि ये वाला गाना बहुत ही खतरनाक होकेला बा। और हम लोग मेहरारू से केहू ना जीतल बा, इ वाला गाना बहुत ही बेस्ट मस्त खतरनाक महा खतरनाक होकेला बा। काहे कि अखिलेश काश्यप के जौन इससे पहले वाला गाना आए रहे टीम वही बा, लेकिन अंदाज कुछ नया और अलग बा, जौन तो लोग सुने में बहुत ही मजा आई। बाकी कंपोजर आदर्श सिंह बड़न, और मतलब आदर्श सिंह बड़न। बाकी इ वाला गाना के वीडियो डायरेक्टर बड़न लकी विश्वकर्मा। और पहले तो लोग पते हुई कि लकी विश्वकर्मा के वीडियो कितना अच्छा होकेला, कितना मस्त होकेला, चाहे क्वालिटी हो चाहे डांस हो, सब ही जबरदस्त मस्त होकेला। तो इ वाला जौन वीडियो बा तौन भी बहुत ही खतरनाक होकेला बा। बाकी इ वाला वीडियो में तो लोग के देखे के मिला डिम्पल सिंह, अरे मतलब खेसारी लाल यादव और डिम्पल सिंह के साथ बहुत ही तगड़ा मस्त बवाल वीडियो शूट करल गल बा। और इ वाला गाना भी बहुत ही बारूद बा और बहुत ही खतरनाक बा। बाकी तो लोग के बता दी कि जौन गाना बतावन कामना चैनल से आल बा, तो अन्नपूर्णा फिल्म्स के, अरे मतलब अखिलेश काश्यप के ही चैनल यानी अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे रिलीज होकेला बा। बाकी अखिलेश काश्यप के चैनल बा, तो अखिलेश काश्यप अपना चैनल खातिर कुछ अच्छा और मस्त ब्लास्ट चुनले हुए लिखले हुए। और अभी लोग गाना सच में बहुत ही बेस्ट बा। बाकी तो लोग बता दी कि गाना कौ तारीख के रिलीज होता, तो यही 12 तारीख है, मतलब यही 12 तारीख के 7:30 में वरना 6:30 में गाना रिलीज कर दी अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। तो लोग गाना के मिस मत करेंगे, गाने के जरूर सुन लेंगे। खेसारी लाल यादव के वाला गाना जौन बा तौन पति पत्नी के लेके नोक छोक वाला गाना होकल बा, जौन तो लोग सुनने में बहुत ही मजा आई। और ये वाला गाने के मिस मत कर लेंगे। 12 तारीख के रिलीज करल जाता अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पे, अखिलेश काश्यप के यूट्यूब चैनल पे। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाने के जरूर सुने लेंगे। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव को फाइन बढ़ लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर करिए लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत बहुत